जी नाज़रीन, कंबर खां खे ख़बर ईंदा हलूं। कंबर एफपी बचाव बंद के 100 फुट घारो पियो आहे। सारो ढंढ जो पानी आबादी तरफ़ वधण लॻो आहे। ॻोठ साबू बुरड़ो वटां एफपी बंद के 100 फुट घारो पइजी वियो आहे। यूसी ग़ैबी देरो, नवाब शबीर अहमद, यूसी पम्हारो ऐं यूसी बोहड़ बुॾी वियो आहे। ख़बर अव्हांखे ॾियूं पिया। नाज़रीन, कंबर खां एफपी बचाव बंद के 100 फुट घारो लॻो आहे। सारो ढंढ जो पानी आबादी तरफ़ वधण लॻो आहे। ॻोठ साबू बुरड़ो वटां एफपी बंद के 100 फुटनि जो घारो पइजी वियो आहे। हज़ारे माण्हू मुतासिर आहिनि, जॾहिं त ॿोॾि सबबि यूसी ग़ैबी देरो, नवाब शबीर अहमद, यूसी पम्हारो ऐं यूसी बोहड़ बुॾी वियूं आहिनि। ख़बर अव्हांखे ॾियूं पिया। कंबर खां एफपी बचाव बंद के 100 फुट घारो लॻो आहे। नाज़रीन, ख़बर अव्हांखे ॾेई रहिया आहियूं। कंबर जे एफपी बचाव बंद के 100 फुटनि जो घारो लॻो आहे। सारो ढंढ जो पानी आबादी तरफ़ वधण लॻो आहे। ॻोठ साबू बुरड़ो वटां एफपी बंद के 100 फुटनि जो घारो पइजी वियो आहे। हज़ारे माण्हू मुतासिर थिया आहिनि, जॾहिं त ॿोॾि सबबि यूसी ग़ैबी देरो, नवाब शबीर अहमद, यूसी पम्हारो ऐं यूसी बोहड़ बुॾी वियूं आहिनि। ख़बर अव्हांखे ॾेई रहिया आहियूं। कंबर खां एफपी बचाव बंद के 100 फुटनि जो घारो पियो आहे। घारे सबबि सारो ढंढ जो पानी आबादी तरफ़ वधण लॻो आहे।